कनिटा भगवान के भक्ति करे में गलती के लिए यो। भगवान एते बड़का सजा दिलकै ये। ए ये बाबू साहब, भगवान अग्नि के बाण शरीर में दिलकै, यरवे यरवे भोका भगवान दिलकै ये। बाबू साहब, लागैये कि आब भगवान हमरा ये दुनिया में नहीं राखते यो। समाज बाबा धर्म के गहबर में भक्ति करे रहिए, धर्म के घर में अग्नि के बाण धर्मराज बाबा दिलकैये। से नहीं ते माता जी के आवाज लगा के देखे छियै कि कते ये माता जी। आए आगे माता जी, आगे जल्दी से आबी है बेटा ना जदी कबा। यही बे करी है गे माता जी। आगे माता जी, आगे माइयो या बनाही बचा तो बेटा के तोड़ो नहीं ये बचतोगे माता जी। आगे माता जी, या नहीं बचा तो बेटा के तोरो, नहीं ये बचतोगे माता जी। आगे माता जी, आगे काते के जाके सुतिए गे गेलही, सुतल चली गे माता जी। आगे माता जी, कातक जाके सुतल छल, जलधि सैया गे माता जी। आगे माता जी, कते नींद सुतबे लाली से जे पलंगिया, सुतबे करभी गे माइयो। आगे माता जी, कते दिन सुताबे लाली से पलंगियो, सुतबे करबे गे माता जी। आगे बेटा। माता जी, की भेल बाबू? आगे या बनाही बचा तौगे। बेटा, की भेले बाबू? आगे बेटा तारा मई के गाबर में एगे माता जी। आगे माइयो आ गया बा आगे बेटा मैं तो हारो आतबचा देन कर तो हे माँ आइयो। आगे बाबू की भेलो बेटा? माता जी। हे भगवान। एगे बेटा दाई बचतोगे। आगे दुनिया के सान सा आर में अतनाई एन बचतोने एगे बा ए बेटा की भेलो बाबू? माताजी। हाँ बेटा। याब भगवान हमरा ये दुनिया संसार में नहीं राखतो। बेटा की बोलै छो हो बाबू? ई बात नहीं बोली बाबू। ए गे माताजी। हाँ बेटा। भगवान हमर कंचन कया तोड़ के कोढ़िया कुष्ठ निर्माण कलकैये। हे मालिक, तोरा कहे रहियो बार बार बेटा। माताजी। हाँ बाबू। भगवान ये गति पर भगवान हमरा 12 बरस केली बोल लिखल कहिए। हे भगवान, बेटा केना कैसन संसार में रहबे बाबू? माताजी। हाँ बेटा। अरबे अरबे भोका भगवान हमरा शरीर में दिलकैये। हे धर्मराज। माताजी। हाँ बेटा। लागैये कि आब हमरा भगवान ये दुनिया संसार में नहीं राखते। बाबू एना नहीं बोलो बेटा। हे गे माताजी। हाँ बाबू। माताजी भगवान हमरा 12 बरस केली बोन लिखल कहिए। बेटा। आगे माताजी। हाँ बाबू। आगे आब नहीं रहब अपोपीपुर नगार में। हे मालिक। के नली जइबौगे माताजी। आगे माताजी या बना हीरा गोपीपुर नगर में नली जइबोगे माताजी। आगे माताजी। हे भगवान, की सुनाबै छै बाबा धर्मराज? भगवान लिखल कई के डूली के बाबा लिखिए दलकई गे माताजी। आगे माताजी। हे भगवान। भगवान निकाला कई दुली के बाना लिखिए दिल के माताजी। बेटा। माताजी। हाँ बाबू। या भगवान हमरा ये पोपीपुर हेलो। नगरी में नहीं राखते। तोरा बार बार कह दिया बेटा कि बाबू तू धर्म के गहवर से निकल के महात्मा जी के भेंट कैल हो बाबू, तू बात नहीं मानहो बेटा। माता जी हाँ बाबू। भगवान से कनिटा गलती कलिए, भगवान के चिन्ह नहीं पेलिए गे। तोरा हम कहे रहिए बेटा, तू बात नहीं मान लो बाबू। माता जी। हाँ बेटा। लागैए कि आब हमरा भगवान ये पोपीपुर में नहीं राखते। बेटा। माता जी। हाँ बाबू। एके भगवान के कौल पूरा करे ले कल्ली बन के हम जेबे। हाँ। माता जी। हाँ बेटा। कल्ली बन जाए के समय में एगे माता जी। हाँ बाबू। ये पोपीपुर के हितवन समाज सबके बुला के लाइव दे। बाबू। माता जी। हितवन समाज से की करबो बाबू? माता जी। हाँ बेटा। हम भगवान के कोल पूरा करे ले 12 बरस कल्ली बन के जेबे। हाँ बेटा। माता जी, हित बन समाज सबसे सुख दुख के बतिया बता के कल्ली बन के जाब। माता जी। हाँ बेटा। एके हित बन समाज सबके बुला के लाइव दा। हित बन समाज सबसे दुआ या सीख ला के बेटा कल्ली बन के चल जेते। बेटा तू बैठा बाबू धर्म के गहवर में बाबू, कानिए नहीं बाबू। माता जी। हाँ बेटा। जब मन में है कि हम पोपीपुर नगरी में रह जतिए गे। हाँ। माता जी, यज्ञ के बाद भगवान हमरा सहल नहीं जाइए। बेटा। माता जी। हाँ बाबू। जब मन में है कि हम कल्ली बन के भगवान के कौल पूरा करे ले 12 बरस कल्ली बन के चल जतिए। हाँ। माता जी, शरीर शीतल ठंडा लागिए। हे भगवान। माता जी। हाँ बेटा। जल्दी से जा हितवन समाज के द्वार पर। हाँ। हितवन समाज बाबा से कहियो कि हमर बेटा कल्ली बन जा रहल छे। और आइए आप है हरिओम डीजे ठीक साउंड बेटा। सर्विस ऑपरेटर रुपेश राज, इन्होंने शानदार भगवान के दरबार में 11 रुपए से पुरस्कार भेजे हैं। मोबाइल नंबर 62 0 38 41 103। इन्होंने शानदार भगवान के दरबार में 11 रुपए पुरस्कार भेजे हैं, इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। उनके घर में विद्या के भंडार होंगे, धन दौलत के अपार होंगे। और आप है आदर्श बाबू के दादाजी दिनेश यादव, इन्होंने शानदार भगवान के दरबार में 101 रुपए का पुरस्कार भेजे हैं, इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। उनके घर में विद्या के भंडार होंगे, धन दौलत के अपार होंगे। अहो खेले रही आई धूप रही आई काटे रही आई धान, मोने मोने विचाराई रही आई, मोने मोने विचाराई रही आई, अबहू कर बैदा बोलो भैया रामे राम रामे राम सीताराम। बाबा हो विराजे यह गाम में। रामे राम ए! और ये आप हैं ब्रजेश शर्मा पुत्र आदर्श कुमार एवं आयुषी कुमारी। और आइए इनका एक फरमाइश है कि एक धुन होना चाहिए। आइए उनके घर में विद्या के भंडार होंगे, धन दौलत के अपार होंगे। दान कैल कई हो, दान कैल कई हो, दान कैल कई अहो, दान कैल कई हो, दान कैल कई हो, दान कैल कई। बाबा धर्म के, बाबा धर्म के खाता में दान कैल गए। बाबा धर्म के खाता में दान कैल गए। दान कैल कई हो, दान कैल कई हो, दान कैल कई हो, दान कैल गए, दान कैल गए। बाबा धर्म के, बाबा धर्म के खाता में दान कैल गए। बाबा धर्म के खाता में दान कैल गए। 51 रुपया से नामो लिखल के, नाम लिखा के हो, नामो लिखल के। 51 रुपया से नामो लिखल के, नाम लिखा के हो, नामो लिखल के। दान कैल कई हो, नाम कैल कई हो, नाम कैल कई। बाबा धर्म के, बाबा धर्म के खाता में नाम कैल गए। बाबा धर्म के खाता में नाम कैल गए। बाबा धर्म के खाता में दान कैल गए। बाबा धर्म के खाता में दान कैल गए। बाबा धर्म के खाता। ए माता जी, ए माता जी। हाँ बाबू। अत जाला दी से एक माता के जाला दी से गे जाइए। एक या मागे या मेरा तार। एक जई गे हिता बन के गे दुआर आजा। एक जाला दी सजाई है, एक माइयो, एक जाला दी सजाई है, एक जई है न माता अमीर काग। हाँ बाबू। जल्दी से जा हित वन समाज के द्वार पर। ठीक छे बेटा, अपने आराम करियो बाबू। माता जी। हाँ बेटा। हित वन समाज सबके कहिएगे। हाँ बाबू। कि अब हमारे बेटा ये पोपीपुर में नहीं रहते। ठीक छे बेटा। माता जी। हाँ बाबू। हित वन समाज सबसे अर्जी विनती क्या के माता जी। हाँ बेटा। कहिए कि हमारे बेटा तोरा सबसे भेंट मुलाकात करता। ठीक है बेटा। माता जी। हाँ। अपने जल्दी से जाइयो हित वन समाज के द्वार पर। ठीक छे बेटा, हम जाय छी बाबू। अपने ठीक छे माता जी। आराम करियो बेटा। ठीक छे बेटा। हे श्रोता भगवान, भगवान है पोपीपुर नंद ग्राम में मालिक दू गो न चार गो एगो बेटा दल के सरकार। ओहो बेटा या हमर कंचन कया तोर मालिक कोढ़िया कया बना दल के सरकार। हे भगवान, हे धर्मनाथ, एहन विपद के करो न दिहो सरकार। आ हमर बेटा कहैया कि गे माता जी हम बन के नीली के चल जेबै। से ने ते पोपीपुर नंद ग्राम के जते सर समाज नर नारी है सबके बजा के हमरा भेंट मुलाकात करा दियो। ठीक छे, हम पोपीपुर नंद ग्राम के हित बन के दरवाजा पर चल के बजा के लाबै छी। हेलो हेलो, आइए आप है भगवान के दरबार में आदर्श बाबू नाना जी नरेश यादव वार्ड सदस्य साहब। आप है आदर्श बाबू नाना जी नरेश यादव वार्ड सदस्य जी। हेलो। गोटियारी निवासी, इन्होंने भगवान के दरबार में शानदार 1 से 1 रुपये से नवाजे हैं। जय हो दानी बाबू की जय हो, उनकी समस्त परिवार की जय हो। अरे बड़ा जतन से दान दान कैलका दान क्या के नाम लिखलका भक्ति में वो करो असर हो। भक्ति में वो करो असर हो। बड़ा जतन से दान दान कैलका दान क्या के हेलो नाम लिखलका भक्ति में वो करो असर हो गेले देखा। भक्ति में वो करो असर हो गेले देखा। भक्ति में वो करो असर हो गेले। दान क्या हेलो। लिखलका दान क्या के जे दानो जे कैलका नाम लिखा के जे नामो जे कैलका ओ जानी जे दान क्या के दानो जे कैलका भक्ति में वो करो असर हो गेले देखा। भक्ति में वो करो असर हो गेले देखा। भक्ति में वो करो असर हो गेले। हेलो हेलो हरिओम डीजे साउंड सर्विस से आग्रह है कि इस साइड वाला साउंड को चालू कीजिए। हेलो हेलो ए हेलो भगवान अरे जय बाबू के दुनिया में मानै छै। जय बाबू के दुनिया में मानै छै, ओकरा कोनो जन्म में कमाय नै छै, ओकरा कोनो जन्म में कमाय नै छै। हे यो दूध से बढ़ के मिठाई नै छै। हे यो दूध से बढ़ के मिठाई नै छै, ओकरा कोनो जन्म में कमाय नै छै। माँ के आंचल से बढ़ के रजाई नै छै, माँ के आंचल से बढ़ के रजाई नै छै, माँ के आंचल से बढ़ के रजाई नै छै। जय बाबू के यो my नै छै। हे यो जय बाबू के यो my नै छै, ओकरा कोनो जन्म में कमाय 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 ए। हेलो हेलो हेलो। आइ तो के है सर समाज, आ हमरा बेटा कहैया कि गे माताजी, आई पोपीपुर नंदग्राम के जते हितवन समाज है, नर नारी है, सबके बजा के हमरा भेंट करा दियो माताजी। आ हमरा ई गुरु महाराज बनकेनली के लिख देलकै, आ हमर बेटा सबसे भेंट मुलाकात कए के बनकेनली के चलि जेतै बाबू। ठीक छै, हम जाइ छियै पोपीपुर नंदग्राम के हितवन के समाज के दरवाजा पर। हाँ के चालिए जे देलकै न माताजी।